निंदिया मोर चुराए तोर आँखी के काजल, देरी झन कर मोर जिनगी म आजा, मोला बना ले अपन नथनी चूरी पायल। बाकी जैसे कि बाहर के कोई कंपटीशन में करत रहे ना, जे आदमी कंपटीशन करत रहिस हे, वही आदमी के मतलब कोई परिचित वाला रहिस हे, मतलब रहत रहिन हे, वही मन ला पुरस्कार, ये भी यानी कि देखे हूँ। अमली के बूटा, बेरी के बेर, मारहूँ तोला मोहनी, तैं हो जाबे ढेर, टूरी रा रा रा, टूरी रा रा रा। पानी गिरत हे छमाछम रे, टूरी भीजत हे झमाझम रे, अइसने सुहाना मौसम मा दिल होगे मोर बेईमान। दगा वाली वो, दगा वाली रे, काबर दिल ला तैं मोरे तोड़े, बता ना दगा वाली रे। संगवारी हो, जय जोहार। मैं हों चंपेश्वर गोस्वामी और आज हमर कार्यक्रम में आए हवे उमेश चौहान, निर्माता। निर्माता कहना तो बहुत, थोड़ा कॉन्फिडेंस बढ़ जाथे निर्माता कहे से। संगे संग निर्देशक भी हैं और बहुत ही सुरीला सिंगर है। तो उमेश चौहान जी, आपके हमर कार्यक्रम में स्वागत है। जय जोहार। जय जोहार। कैसे चलत है गाना बजाना? बढ़िया। और बढ़िया चलत है। गाना बढ़िया चलत है, तो फिर कार्यक्रम के शुरुआत एक आध ठन गाना से ही हो जाए, ओकर बाद गोठ बात करबो। गाना से ही? हाँ। अभी हमर पिक्चर के एक ठन नवा गाना है, वो आने वाला है। वो गाना मोला, मतलब, अपन आप में बहुत अच्छा लगथे। वो गाना के मैं कुछ ये सुना देता हूँ। जब ले मैं देखे तोला दिल होगे घायल, निंदिया मोर चुराए तोर आँखी के काजल, देरी झन कर मोर जिनगी म आजा, मोला बना ले अपन नथनी चूरी पायल। कैसे कहूँ तोला रे, मया होगे मोला रे, कैसे कहूँ तोला रे, मया होगे मोला रे। तोर बिना मैं हा जैसे जीव बिन चोला रे, रही रही सुरता आथे तोर, तोर से बंधा गे मया डोर, हाँ, तोर से बंधा गे मया डोर। भाई वाह। मया डोर नाम से गाना है। मया डोर। जी, जी। मया डोर। हाँ। तो मया के डोर मा बंधाए हो आप। हाँ। सर, हर कलाकार के अपन एक संघर्ष होथे, एक बचपन के पृष्ठभूमि होथे। एकाएक कोई कलाकार तो होवय नहीं। तो आपो मन के बचपना में ये सब कलाकारी रिहिस होही, तो बचपन कैसे बीतिस आपके? बचपन में बहुत अच्छा अच्छा चीज़, मतलब जैसे कि कंटेंट जो धारावाहिक और फिल्म, सीरियल सब देखे हन। और मतलब फिल्म पर्टिकुलर, मतलब फिल्म के ना बहुत शौकीन शुरू से रहे मैं। मतलब अच्छा अच्छा हॉलीवुड के फिल्म और बॉलीवुड के फिल्म, उस समय में छॉलीवुड के भी नवा नवा बहुत अच्छा अच्छा फिल्म आए रहिस हे, तो वो सब ला देख देख के हमन बड़े होए हन। वो फिल्म हमेशा आकर्षित करत रहिस हे हमन ला, मतलब मोला आकर्षित करत रहिस हे। और मोला भी लगत रहिस हे कि कभू मतलब कि, अच्छा फिल्म उल्म जब देखा हों ना, मतलब देखत रहे वो समय में, तो मोला लगत रहिस हे कि ये चीज़ ला बहुत अच्छा बनाए हे करके, ऐसे करके, ये स्टोरी ला ऐसे बहुत अच्छा करे हे करके, ऐसे करके। तो मोला कुछ कुछ फिल्म ला देख के ऐसे भी लगत रहिस, ये चीज़ ला ऐसे कर देतिस तो अउ अच्छा लगतिस, ऐसे करके। तो थोड़कन क्रिटिक, थोड़कन डायरेक्शन वाला, फिर ऐसे मन में आत रहिस हे कि कहूँ कोई मौका मिलिस त, मतलब मैं स्टोरी लिखतेंव का, मैं ह कहानी बनातेंव का, मैं ह डायरेक्शन करतेंव का, ऐसे करके। तो मतलब फिल्म से संबंधित, कलाकारी से संबंधित, थोड़कन मतलब खुद के चीज़ मतलब बनाए के, क्रिएशन करे के ये शौक रहिस हे। तो ऐसे करके मोर बचपन में तो बहुत सारा फिल्म देख देख के बीते हे, बहुत फिल्म देखे हों मैं। आप बहुत बढ़िया गाथो भी। त स्कूल में या कॉलेज वॉलेज के समय में गाना वाना गावो? हाँ, गात रहेन। लेकिन वो समय में, जैसे कॉलेज वॉलेज में हमन स्कूल उल में जब मतलब गात रहेन, तो वो समय में कभू-कभू ऐसे मतलब लगथे मोला कि जैसे मैं है ना, अब मोर किस्मत उतका अच्छा नहीं रहिस हे वो समय में। तो मैं मतलब कि जेन जेन कंपटीशन में भाग लेत रहेन, मतलब जैसे बाहरी कोई कंपटीशन, स्कूल कॉलेज के तो ठीक है, स्कूल कॉलेज में मिल जात रहिस हे मोला पुरस्कार उरस्कार, और बाकी जैसे कि बाहर के कोई कंपटीशन में करत रहे ना, जे आदमी कंपटीशन करत रहिस हे, वही आदमी के मतलब कोई परिचित वाला रहिस हे, वो मतलब रहत रहिन हे, वही मन ला पुरस्कार, ये भी यानी कि देखे हूँ। तो फिर बाद में एक ऑर्केस्ट्रा में एक साथी हर मोला मतलब बलाइस और बोलिस कि हमर ऑर्केस्ट्रा में तैं मिल के गा करके, ऐसे करके। तो ऑर्केस्ट्रा में बहुत दिन मतलब गाए, वहाँ मोला अच्छा ही, मतलब पुरस्कार उरस्कार तो नहीं मिलिस, लेकिन मस्त गाए हूँ, बढ़िया। ऑर्केस्ट्रा में गाना गाए हो आप? हाँ, ऑर्केस्ट्रा में गाए हूँ। तो ऑर्केस्ट्रा में तो एक बेरा रहिस हे कि ऑर्केस्ट्रा के बहुत डिमांड रहे, बहुत हाँ, क्रेज बहुत रहे। डिमांड रहे। उस समय में मतलब कि ऑर्केस्ट्रा में गावत रहेन ना, तो हालांकि उस समय में छत्तीसगढ़ी गाना के ओतका छत्तीसगढ़ी के तो कौन गाना ल गावत रहे हो आप ऑर्केस्ट्रा में? बहुत कुछ सुरता रहिस हे, किशोर के गाना गात रहे हो, वो समय के वो कुछ गाना रहिस हे? नवा नवा जतका यानी कि गाना जैसे आत रहिस हे उस समय में, तो वो सब गाना ला भी हमन गा देत रहेन। अब अभी खैर ठीक है, वो ऑर्केस्ट्रा के गाना आप ला सुरता नहीं आते, लेकिन आप अभी नवा एक प्रयोग करे हो अपन पिक्चर में, रैप सॉन्ग। वो थोड़ा ओकर बारे में बताते हो, कैसे आपके मन में आइस कि ये टाइप के गाना बनाया जाए और कैसे गाए हो ओला? हमर पिक्चर है, हमर जो फिल्म है, ओकर टाइटल सॉन्ग बनाना रहिस हे। तो टाइटल सॉन्ग हमन एक ठन बना डारे रहेन और दूसर, मतलब ओमा एक अंतरा रहिस हे। और जैसे अपन वो क्या सिचुएशन के ऊपर वो पूरा जो गाना ला फिल्मांकन करना रहिस हे, तो वो कारण से वो सिचुएशन जतका लंबा रहिस हे, ओतका ही लंबा हमन ला गाना बनाना रहिस हे। तो एक अंतरा ओमा घुसिस। ओकर बाद जो रैप वाला जो पोर्शन है, ओला ऐसे जोड़ेन कि मतलब अब अंतरा तो हो गया, अब कंप्लीट हो गया गाना हर, अब कैसे करन करके, अब एला कैसे यानी कि मतलब अलग से मतलब कुछ और बनान करके ऐसे टाइप के। तो अब हमन मतलब कई ठन अभी मतलब नया नया जो जैसे एप्पी राजा और ये सब के गाना वाना सुनत रहते, ये मन बड़ा अच्छा मतलब रैप वैप में बढ़िया करत हे। तो मैं सोचे कि हमन थोड़कन अपन टाइटल सॉन्ग में नया चीज़ अपन डालबो करके, तो वही कारण से रैप डाल दे रहेन। और रैप जब डालेन तो बनात बनात अच्छा बन गिस। सुना घलो देते हो। तो आपे गाए हो ओला? हाँ, हाँ, ओला मैं गाए। तो गाना शुरू होथे ऐसे ही, मोहनी के ऊपर है। मोहनी जो हमर छत्तीसगढ़ में जैसे मोहनी कथे ना, मोहनी एक ठन मतलब जादू मंत्र वाला चीज़ है। तो खाए में भी दे देथे, मार भी देथे, मतलब फेंक के मार भी देथे। तो मोहनी के ऊपर बेस्ड है पूरा, यानी कि जो रैप है वो हर कि अमली के बूटा, गा के सुनाए बर पड़ही। बिल्कुल, गा के सुनाओ। अमली के बूटा, बेरी के बेर, मारहूँ तोला मोहनी तैं हो जाबे ढेर, टूरी रा रा रा, टूरी रा रा रा। तैं सुग्घर गोंदा मैं निमगा कनेर, बाँचस नइ टूरी अब तो होगे हे बेर। अब जाबे कती तैं मोर ले बोचक के, देह ल तोड़ही दिल तोला मोला कोचक के। अटकन बटकन दही चटाका, तोर मया रानी अब मोरे बहटा। गुदुम गुदुम बाजत हे बाजा, तैं मोरे रानी अउ मैं तोरे राजा, मैं तोरे राजा, मैं तोरे राजा। ओकर बाद मोर दिल के रद्दा तोर दिल तक जाथे, नइ हे कहूँ आना जाना रे। चारों मुड़ा तोला खोजत मैं रहिथों, गाँवे गँवई अउ सिवाना रे। आँखी मूंदे तोला सपना मा देखौं, दिखथस तहीं हर ठिकाना रे। का तैं मोला मोहनी मार दिए रे, का तैं मोला मोहनी डार दिए ना, ऐसे करके। भाई वाह। लंबा है थोड़ा। बहुत शानदार, बहुत शानदार। मतलब पूरा गाना समेट देना उन्हें। आप शुरुआती जो रिकॉर्डिंग के जब बेरा रहिस हे, शुरुआती जब रिकॉर्डिंग के समय में आप आए, आपके पहला गाना बहुत धूम मचाइस, पानी गिरत हे करके। तो वो गाना कैसे बनिस ते थोड़ा बताते हो? अब वो गाना याद है का आप ला? हाँ, याद है, थोड़कन याद है। हाँ, तो जतका याद है सुना देते। मोर पहला गाना, मतलब दर्शक मन ला बताना चाहूँ कि चंपेश्वर गिरी गोस्वामी भैया हमर के द्वारा लिखित रहिस हे, रचित रहिस हे, और पूरा ओकर लिरिक्स में जान डाले के पूरा रचयिता हमर चंपेश्वर भैया हे। मैं गाए रहें, और गाना हर पहला गाना रहिस हे मोर, ओतका अच्छा उस समय में आवाज़ वाज भी नहीं रहिस हे, मतलब उतना प्रैक्टिस वैक्टिस उस समय में कमज़ोर रहिस हे उस समय में। तो फिर सिचुएशन तगड़ा दे रहे हो आप। तो वो गाना ऐसे, तोर मुस्काना तीरथे मोला, तीरथे मोला रे, तीरथे मोला। नखरा दिखा के लूटे तैं मोला, लूटे तैं मोला रे, लूटे तैं मोला। पानी म आगी लगा दे हे तैं, बिन पिए नशा चढ़ा दे हे तैं। बइहा दीवाना बना दे हे तैं, जी के हस तैं ह जंजाल। पानी गिरत हे छमाछम रे, टूरी भीजत हे झमाझम रे, अइसने सुहाना मौसम मा दिल होगे मोर बेईमान। वाह, क्या बात है, क्या बात है, क्या बात है। लिखे तो। बहुत बढ़िया। जब एक कलाकार, मैं बोलेंव ना, कहीं न कहीं शुरुआत होथे, अब वो शुरुआत आज एक विशाल फिल्म के रूप में लीस। फिल्म बनाना बहुत चुनौती के काम है। जी, जी। उमेश जी, तो आप अतेक बड़ रिस्क कैसे ले रहे हो? रिस्क लेहे के, खैर, इच्छा तो, मतलब, इच्छा नहीं बोलना चाहिए ओला का, मतलब कि रिस्क लेहे के शौक तो नहीं रहिस हे, लेकिन अब फिल्म बनाने वाला मन सब जुनून वाला रहिथे, मतलब कि ओमन जब तक, मतलब जैसे कलाकार हर अपन कलाकारी ला कहूँ ना कहूँ नहीं दिखाए, तब तक ओकर खुजली खत्म नहीं होय। मतलब वो ह कुछ ना कुछ प्रयास करत रही। तो फिर फिल्म भी ऐसे है कि मोला इच्छा तो रहिस हे कि मैं अपन क्रिएशन, अपन फिल्म कभू बनाना है, कभू ना कभू बनाना है। और रिस्क के बारे में भी पता रहिस हे। फिर ओकर बाद बहुत सारा चुनौती आने वाला है करके वो भी पता रहिस हे। लेकिन ओकर बावजूद बहुत मन समझाइन भी कि भाई, मतलब जबरदस्ती, मतलब ऐसे, मतलब काम करने से पहले एक दो बार, दो बार क्या, 100 बार, 100 बार सोच लो। लेकिन दिल है कि मानता नहीं। मानता नहीं वाला हिसाब किताब रहिस हे। और बनानाच हे, बनानाच हे, जतका झन बोलिन कि नहीं बनाना, लेकिन तभो ले ओमन के बात ला नहीं मान के आगे बढ़ गए हन, बनाना शुरू करेन। और मोला 1% भी आज, मतलब, अफसोस नहीं है कि मैं ह काबर ओमन के बात ला नहीं माने। मैं अच्छा करें कि मैं फिल्म बनाए। और मोला तो अपन फिल्म ला जब देखथों ना, तो बड़ खुशी होथे कि, मतलब, अपन क्रिएशन ला स्क्रीन पे पूरा रेडी होके देखना, मतलब, अपने आप में गर्व वाला विषय, एक गर्व के अनुभूति देथे। बहुत अच्छा, मतलब कि वो खुशी में ऐसे, वो हर ऐसे खुशी है, ओकर ले बढ़कर कुछ नहीं है। तो बाकी रिस्क विस्क तो है, वो अपन जगह है। अपन जगह है, लेकिन वो तो ले लगे। मजा बहुत आइस। मजा बहुत आइस। आही घलो। हाँ। अभी आपके वो बहुत अकन प्रोजेक्ट है। सर, आप बहुत अकन गाना भी गाए हो, बहुत अकन गाना में आप प्ले करे हो, आपके बहुत सारा गाना रिलीज हवे, तो ये सफर ला लगातार आप जारी रखे हो। कतेक अकन गाना हो गया अभी तक आपके? गाना सर हमर, मतलब गाना मोर बहुत ज़्यादा नहीं होए है, मतलब सिंगिंग। लेकिन वो थोड़ा सा मैं देखता हूँ कि उमेश चौहान के गाना थोड़ा हटके रहिथे, थोड़ा प्रयोग करे के ज़्यादा सोचथे, नवीनता लायक सोचथे। हाँ। ये दिशा में बात करत हूँ। अभी कुछ दिन पहले एक और गीत आपके आए रहिस हवे। हाँ, एक गीत अभी, एक तो टाइटल सॉन्ग तो रहिस हे, ओकर अलावा एक दगा वाली करके एक, हाँ, वो सुनना है आपसे। हाँ, दगा वाली करके एक गाना बनाए रहेन हमन, तो ओमा करण खान सर ले ले रहेन, और ओमा कास्टिंग शालिनी विश्वकर्मा रहिस हे। तो दोनों झन, अब मैं भी, महूँ थोड़कन एक्टिंग करे हूँ ओमा, विलन के एक्टिंग करे हूँ ओमा। बढ़िया, और बढ़िया रहिस हे वो गाना दगा वाली। कैसना रहिस त वो थोड़ा दगा वाली, कैसे दगा वाली, थोड़ा गा के बतातिस। दगा वाली वो, दगा वाली रे, दगा वाली वो, दगा वाली रे, काबर दिल ला तै मोरे तोड़े, बता ना दगा वाली रे। ऐसे करके ओकर लाइन। अच्छा है, आगे आपके का योजना है? एल्बम बनाहू, मूवी बनाहू, कि बस अब हो गए, बहुत हो गए? नहीं, अभी तो बहुत तो नहीं होए हैं, लेकिन अभी तो शुरुआत करे हैं, अभी बनाना है। हर फिल्मकार के, हर एक्टर के, हर सिंगर के, कहन हर कलाकार के एक सपना होथे कि मोला ये तरह के प्रोजेक्ट करना है। का ड्रीम है आपके, का सपना है आपके? अभी भी हमन जैसे पहला फिल्म करेन ना, तो अभी जैसे छत्तीसगढ़ में ज़्यादातर, जैसे छालीवुड में जो फिल्म बनत हे, जैसे जैसे फिल्म बनत हे, ज़्यादातर पारिवारिक कैटेगरी में ज़्यादा है, मतलब पारिवारिक पिक्चर ला ज़्यादा यहाँ पसंद करथे भी और वही चीज़ ला कमर्शियली बनाथे भी। हॉरर और सुपरनेचुरल फैंटेसी, ये वाला जो मतलब स्टाइल के फिल्म है, ओला ओहर एक तरीके से प्रयोग ही रहिस हे। तो पहले जो इक्का दुक्का मतलब हॉरर में फिल्म ये तो कम आए हे, लेकिन जतका आए हे तो ओमा मतलब कि बहुत अच्छा मतलब थिएटर में कोई पिक्चर नहीं कर पाए हे, ऐसे सुनने में आथे। एक मयारू गंगा करके एक पिक्चर है, वो फैंटेसी वाला रहिस हे, आत्मा वाला, मतलब वो बढ़िया, मतलब यूट्यूब पे बहुत अच्छा काम करे हे वो, मतलब अच्छा, मतलब रीच है ओकर, चले हे वो। लेकिन हमन लगिस कि एक नया चीज़ करना चाहिए। मैं दंत कथा ला उठाए के कोशिश करेंव अपन फिल्म में, तो ये पहला फिल्म में तो दंत कथा ला उठाए ही हूँ। अब मोर इच्छा है कि अउ दंत कथा बहुत सारे है हमर मन के छत्तीसगढ़ के, मतलब माटी में हमन देखथन, हमन कहानी वहानी सुनथन, हमर जो पुरखा मन है, हमर दादी नानी मन है, हमर पुराना पुराना जो सियान मन है, सब मन मतलब एक से एक कहानी बताथे हमर मतलब छत्तीसगढ़ी माटी से जुड़े हुए। तो वो कहानी मन ला फिल्म बड़े पर्दा में उतारना एक मोर सपना है। मतलब सबला तो नहीं उतार पाहूँ, लेकिन जतका बन पड़े ओतका ला उतारहूँ। बाकी एकर अलावा भी मैं चाहत हूँ कि जैसे सामाजिक, मतलब सोशल अवेयरनेस वाला जो सब्जेक्ट रथे, बहुत सारा जैसे पिक्चर बनथे जेमा कुछ ना कुछ समाज ला अच्छा मैसेज दिए जाथे, तो वैसे भी फिल्म करे के इच्छा है। ओकर अलावा भी कॉमेडी भी मोला बहुत पसंद है, खुद भी देखथों बहुत, और ओकर अलावा मतलब बनाए के भी इच्छा है, कॉमेडी में भी अच्छा काम करना है। मतलब सब जेनर में, सब स्टाइल के फिल्म ला पकड़ के करे के कोशिश करना है। अब जतका कर पाबो, ओतका ला तो करबोच। शॉर्ट फिल्म के समय चलत हे, संदेश परक फिल्म के घलो दिशा में आप सोचत हो, तो का ऐसे कुछ अभी तक करे हो शॉर्ट फिल्म वगैरह? शॉर्ट फिल्म करे हन, बाकी इक्का दुक्का मतलब शॉर्ट फिल्म हमन शुरू शुरू में करे हन। ट्रैफिक से रिलेटेड कुछ हमन एक फिल्म करे रहेन, तो ऐसे टाइप के फिल्म करे हन। फिर ओकर अलावा एक एक्सीडेंट वाला भी एक ये होए रहिस हे, मतलब शॉर्ट फिल्म फेस्टिवल, वो पुलिस विभाग वाला मन कराए रहिन, तो ओमा हमन बनाए रहेन। पुरस्कार उस्कार नहीं मिलिस, लेकिन वो पिक्चर अच्छा बने रहिस हे हमर मन के शॉर्ट फिल्म, तो 2 मिनट के रहिस हे। बाकी ऐसे एक दुक्का और शॉर्ट फिल्म हॉरर वॉरर भी बनाए हन, लेकिन ओतका ज़्यादा अभी मतलब वो फिल्म ला हमन टारगेट करके नहीं चला, यूट्यूब पे है। फिल्म मेकिंग के दिशा में आप हर रास्ता ला खोल के रखना चाहत हो? हाँ, रास्ता सब खोल के रखना चाहत, लेकिन फोकस हमर मतलब मेन छालीवुड सिनेमा ला रखत हन। तो अभी तो आप ला बाहर से भी, अपने प्रोडक्शन में आप काम करत हो कि बाहर के फिल्म वगैरह में भी आप ला काम करे के मौका मिलत हे? एक्टिंग बर मोला ऑफर तो मिलथे, लेकिन अब मैं थोड़कन ओ मामला में चूजी हूँ, तो मतलब समीकरण नहीं बैठ पाए, मतलब कि जैसे टाइप के मतलब कई बार कहानी मोला मतलब उतना कन्विंस नहीं करे तो ओला छोड़ देथों। और ऐसे करके मतलब अभी तक ओतका बन नहीं पाए, इक्का दुक्का है अभी, आगे बातचीत चलत हे। कई बार हीरो बनना चाहत हो, विलेन के रोल ला देथे, ऐसे तो नहीं है? नहीं, हीरो विलेन के तो नहीं है, मतलब वो एक्चुअल क्या है कि ना, जैसे पिक्चर के कई बार हमर यहाँ स्टोरी वोरी सुनाथे कई मन, तो अब मोर पास जो जो आए हैं भाई, अब ऐसा नहीं कहत हों कि मतलब अच्छा अच्छा स्टोरी बनाने वाला मन है, अच्छा अच्छा डायरेक्टर मन है, तो मोर पास जो अप्रोच करिन हे, तो वो मन के स्टोरी मोला थोड़कन ऐसे लगिस कि मतलब उतना अच्छा मजा नहीं है। हाँ, मजा नहीं है इस करके, तो मैं सोचे कि अभी रुकना चाहिए करके, ऐसे करके, तो यही कारण से अभी ये है। एक निर्माता होए के नाते, एक निर्देशक होए के नाते, पूरा टीम ला देखे लगथे। बहुत कन चुनौती आथे। अउ थिएटर हे या अउ भी बहुत सारा कारण रहिथे, जेमा हमला रिलीज तक बहुत संघर्ष करे ल पड़थे। आपके का अनुभव है एमा? अब छत्तीसगढ़ी सिनेमा में अभी चुनौती तो बहुत है, बहुत है। मतलब कि थोड़कन अभी दौर, मतलब छत्तीसगढ़ी सिनेमा में मोला लगत हे डाउन चलत हे। मतलब कि अब ऐसे नहीं है कि मतलब अच्छा फिल्म नहीं बनत हे, फिल्म अच्छा बनत हे, थिएटर में लगत हे, लेकिन अभी हमर मन के सबसे बड़ा चुनौती का है कि जैसे कि कोई भी प्रोड्यूसर हर अगर पिक्चर बनाथे, तो पिक्चर ओकर ऐसे जगह चलना चाहिए जहाँ से ओला पैसा अच्छा मिले, इनकम अच्छे से होना चाहिए, मतलब ओकर जो पैसा जो है ओकर रिकवरी भी हो और इनकम भी अच्छा से हो। तो यहाँ सबसे जो मेन माध्यम है, वो माध्यम है थिएटर, सिनेमा घर। तो पहला तो सिनेमा घर उतना ज़्यादा है भी नहीं, मतलब लिमिटेड है, लेकिन ठीक है, वो लिमिटेड है, ओकर बावजूद भी मतलब कि सिनेमा घरों में लगा पाना भी पिक्चर ला बहुत आसान नहीं रह गए। मतलब एकदम आसान भी, तो आसान तो कभी नहीं रहे होही, लेकिन उतना आसान भी नहीं है। मतलब ओकर पहले जो प्रोसेस बहुत सारा जो होथे ना, तो कई पिक्चर मन मैं देखे हूँ कि बनत बनत दम तोड़ देथे, मतलब वो सिनेमा घर तक पहुँच ही नहीं पाए। अच्छा, पहुँच भी जाथे तो ओकर बाद वहाँ का है कि जो ऑडियंस है, वो ऑडियंस ला मतलब खींच के लाए बर, मतलब कि वहाँ मतलब एक होथे कि जैसे कि अभी मॉल में कोई पिक्चर लगथे, कोई भी पिक्चर लगथे, हमर जैसे अपन छत्तीसगढ़ में भी मॉल है, तो मॉल में पिक्चर लगथे, हिंदी पिक्चर के कोई भी पिक्चर लगथे, हिंदी पिक्चर, जो बॉलीवुड के पिक्चर अगर लगथे तो एक निश्चित ऑडियंस है ही, मतलब ऐसे ऑडियंस वर्ग है जेला जाके पिक्चर देखना है, कौन से पिक्चर लगे ओला बाद में ओमन तय करथे या देखथे कि हाँ, ये सप्ताह हमन ला पिक्चर देखे जाना है करके, ऐसे करके। तो पहले ओमन तय करथे कि पिक्चर जाना है करके, तो पिक्चर हॉल पहले पहुँच जाथे ओमन। तो ऐसे वर्ग के जो मतलब जो दर्शक है ना, वो कम से कम जैसे मान के चल कि अगर 100 झन भी हैं, तो ये 100 झन पहुँचत हे कम से कम मॉल में। अब मान लीजिए उस स्थिति में कोई अच्छा पिक्चर आथे, वो 100 झन देखही। हमर छत्तीसगढ़ी सिनेमा में ऐसे नहीं है। छत्तीसगढ़ी सिनेमा में ऐसे है कि पिक्चर आथे ना, बहुत अच्छा पिक्चर आही, जेला जानत हे दर्शक मन, वही ला देखना जाना है। जैसे मतलब हमर मतलब आदरणीय कुछ बहुत अच्छा हमर डायरेक्टर मन हे, कुछ मतलब मेकर्स मन हे, जेमन के नाम चलथे, तो ओमन के पिक्चर आही ना, तो फिर ओकर बाद एकदम मतलब कि ना लोग, सब जनता मन ला विश्वास रथे कि हाँ, ये पिक्चर एमन के अच्छा है करके, तो एला जाना है देखे बर, या क्रेज रथे तो जाना है करके। बाकी मैं देखता हूँ कि छत्तीसगढ़ी सिनेमा में जैसे अब पिक्चर हर सप्ताह लगत हे या 15-15 दिन में लगत हे, तो बाकी पिक्चर ला मतलब कि जैसे कि बॉलीवुड के जो ऑडियंस रथे ना, वो ह कम से कम चल एक बार ट्राई देथन करके, ऐसे करके देख लेथन करके, तो वो छत्तीसगढ़ी सिनेमा में नहीं है। तो यहाँ ना 10 झन, 20 झन, 50 झन भी मतलब दर्शक के टाकीज पहुँच पाना मुश्किल रथे, जब तक कि ओकर प्रमोशन ना हो। बिल्कुल सही बात है, लेकिन प्रीमियर में तो अब्बड़ भीड़ रथे, ऐसे लगथे कि गाड़ी रखे के जगह नहीं है, रेंगे के जगह नहीं बचे। मैं देखता हूँ ज़्यादातर प्रीमियर तो फुल रहिथे। प्रीमियर में जनरली मतलब निमंत्रण, एक तो निमंत्रण रथे, तो निमंत्रण में जे मन आथे तो ओमन ला निमंत्रण में आना दूसरा चीज़ है, मतलब कोई ला बुला के निमंत्रण देना, मतलब कि अपन अपन व्यक्ति मन ला निमंत्रण देना। दूसरा चीज़, प्रीमियर ह फ्री रथे, मतलब ओमा टिकट खरीदे के जरूरत है, वो मतलब आमंत्रण में गए हैं ओमन, मतलब तो वैसे स्थिति में नहीं, मतलब अभी होए हैं, मतलब अभी एक सज्जन है, वो ह मतलब फिल्म फेस्टिवल करात रहिस हे श्याम टाकीज में, तो मैं देखे ओमा मतलब जो पिक्चर में एको ठन भीड़ नहीं चलत रहिस हे, मतलब ऐसे ही टिकट घर खाली रहिस हे, वो पिक्चर जब फ्री में लगिस तो फिर वो सब फुल हो गया। हाउसफुल रहिस ओमा। तो मतलब ऐसे का बात है भाई कि मतलब छत्तीसगढ़ी सिनेमा ला फ्री में ही देखना है। मतलब मोर तो दर्शक मन से अनुरोध है कि छत्तीसगढ़ी अब मतलब जनता मन से, छत्तीसगढ़ी जनता है कतका, छत्तीसगढ़ में 2.5 करोड़ के जनसंख्या है, ओहू मा बस्तर वाला मन ठीक से छत्तीसगढ़ी बोले नहीं, सरगुजा वाला मन ठीक से छत्तीसगढ़ी नहीं बोले, बीच के कुछ कुछ पोर्शन मन छत्तीसगढ़ी बोलते हैं। तो 2.5 करोड़ मनखे मन मा मुश्किल से मोला लगथे कि 1 करोड़ से कम भी, 1 करोड़ से कम मन छत्तीसगढ़िया होही। अब अतके में अगर मान लीजिए ओमन ला अपन बोली भाखा ला मतलब अगर बढ़ावा देना है तो छत्तीसगढ़ी सिनेमा सबसे अच्छा माध्यम है। छत्तीसगढ़ी सिनेमा में अगर ओला सपोर्ट नहीं करही ना तो बड़ दिक्कत हो जाए, क्योंकि अगर खाली अगर पिक्चर मन ला यूट्यूब में देखही ओमन अउ सिनेमा घर जाके नहीं देखही तो प्रोड्यूसर मन धीरे धीरे फिर वो, मतलब जब रिकवरी पैसा वैसा नहीं मिले वापस, तो हर आदमी एक समय के बाद थोड़कन निराश हो जाते हैं। तो यहाँ तो पूरा छत्तीसगढ़ इंडस्ट्री पैशन में चलत है। मतलब जतका प्रोड्यूसर हैं, जो आथे ना, तो 80% मन ला मालूम रथे कि रिस्की गेम है, एमा मतलब नुकसान होए के ज़्यादा चांस है। ओकर बावजूद ओमन अपन पैशन के कारण, अपन मतलब वो चीज़ छत्तीसगढ़ी मतलब सिनेमा में कुछ करना है, कोई ला मतलब कलाकारी अपना दिखाना है, कोई ला अपना काम ला दिखाना है, तो कुल मिला के कुछ भी करत है, लेकिन ओकर कारण से छत्तीसगढ़ी बोली भाखा हर आगे तो बढ़त है। तो ये मन सब ना मिलजुल के पैशन में काम करत है, वही कारण से अतका अतका सारा फिल्म हमर छत्तीसगढ़ में देखे बर मिलत है। कई झन मन बोलथे कि छत्तीसगढ़ी सिनेमा में मतलब बहुत सारा फिल्म आ जात है। अच्छे बात तो है, आथे त ज़्यादा फिल्म आही तो हमर छत्तीसगढ़ के मतलब छत्तीसगढ़िया कंटेंट अतका सारा, मतलब बहुत सारा रही, तो अच्छी बात है, बुरा का है ओमा, ज़्यादा कंटेंट रही अउ अच्छा अच्छा रिफाइन होके आही। नहीं तो एक्के संघरा, एक्के टाकीज में, एक्के दिन कई ठन पिक्चर लगाबो, तो यहू तो एक ठन चिंता के विषय है। चंपेश्वर भैया, ओमा एक चीज मैं देखे हूँ, मतलब पूरे साल भर में ना, मोला लगथे कि दू तीन अवसर ऐसे होथे, जब एक ही दिन में क्लैश कर देथे दो दो पिक्चर। खैर, वो तो बॉलीवुड में घलो हो जाता है। हाँ, बॉलीवुड में भी घलो होथे। तो पूरे साल भर में तीन चार अवसर, बाकी पूरे अभी भी छत्तीसगढ़ में मोला लगथे कि पूरे साल भर में कतका पिक्चर लगत हे? 25-30 पिक्चर जो टाकीज में पहुंचत हे। मतलब एक साल में 12 महीना, मतलब एक महीना में 4 सप्ताह होथे, तो एक महीना में 4 सप्ताह मतलब 12 चौक 48 फिल्म भी बनही, तभो ले एक एक सप्ताह हर सिनेमा ला मिल जाही, लेकिन ओतका बनतेच नहीं है। तो ये सब बात है। सकारात्मक सोच है। बिल्कुल आप आशा ले भरे हो, सकारात्मक सोच ले भरे हो, बड़ बढ़िया आप मन विचार करे हो। आप व्यक्तिगत रूप से कला के दुनिया में कतका ऊपर उठना चाहत हो, कतका उड़ना चाहत हो, तेला बताओ। उड़े उड़े के तो नहीं मालूम, लेकिन कला के क्षेत्र में अपन ऐसे मतलब कुछ ऐसा करना चाहत हूँ कि छत्तीसगढ़िया मन नाम ले, हाँ ये मोर भाई है करके, ऐसे करके। वाह। अच्छा काम करथे करके। चलो चलो, बढ़िया है सर। एक गाना सुने की इच्छा है आपसे। गाना, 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 गाना भी। अभी एक गाना अउ है, जेहर मोर अभी तुरंत मतलब रिलीज होए है। लड़गे नैना ले नैना इकरार होगे रे, मारे तिरछी नजर आर पार होगे रे। जब ले देखे जो पहली नजर मा, मोला प्यार होना प्यार होगे रे, मोला प्यार, मोला प्यार होगे रे। ऐसा टाइप का गाना है। बहुत बढ़िया। और फिर से गाता हूँ। नहीं, नहीं, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, आप दिल से गावत हो। और आप हमर कार्यक्रम में आए हो, अपन विचार रखे हो, अपन गोठ बात रखे हो, और आपके पिक्चर ह यूट्यूब में धूम मचावे, हमर शुभकामना है। बहुत बहुत धन्यवाद सर, नमस्कार। नमस्कार, thank you. संगवारी हो, अभी हमन उमेश चौहान, निर्माता, निर्देशक और सिंगर, एक्टर, एकर मन ले हमर मन के चर्चा होत रहिस। फेर नवा एपिसोड म नवा मेहमान संग मिलबो। अब देवा विदा। आप जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर के जय जोहार।